न साड़ी दी हाय हाय जो सुभान अल्लाह अब्बा पुणा 2 महीना थियण वाज कंदे हीर बुखारे में आवाज करे अचा पर आई थोरो साथ दींदा त इंशाअल्लाह कभी मुझो गलो खुलंदो गलो ॾिसो वेठल आहे पर तव्हां कुझु मूंसां ॻाल्हि ईंदा त इंशाअल्लाह 2 मीटर तव्हांजो वठी पोइ साईं खां दुआ कराईंदासीं इंशाअल्लाह फरमानी कराईंदासीं अल्लाह रब्बुल आलमीन जे हबीब तारीफ़ में फरमायो त सुलेमान अलैहिस्सलाम पंहिंजो तख्त लगाए करे ऐलान कयो त बिल्किस पुजण वारी आ मूं पार बिल्किस पुजण वारी आ केरा जेके बिल्किस जो तख्त मूं ताईं पुजाए सुभान अल्लाह हाणे सोचण जी ॻाल्हि आहे जे साईं वेठा साईं पंहिंजे ख़लीफ़न जे नारे फरमाई त अवामा केरा जेको मुंहिंजो कम करे अचे त इन जी माना हीअ न थी त साईं पाण कोन था करे सघनि मिसाल साईं फरमाए त बाबा वञ तूं गिलास पाणीअ जो भरिया त जे साईं ख़लीफ़न खे फरमाए त कॾा पाणी भरिया त हाणे दे त इन जी माना न थी त साईं गिलास खणण जहिड़ो कोन्हे साईं खणी सघनि था सुलेमान नबी पाण खणी सघियो थे पाण हवा ते तख्त उॾाईंदो हो हवा ते तख्त हवा खे चवंदो तख्त खण त उहा सभु माण्हू साण हवा खणंदी हुई पर हवा बि मौजूद हुई जिन भी मौजूद हुआ आलम भी मौजूद हुआ ऐं सब उन में वली भी मौजूद हुआ साईं फरमायो बिल्किस अचे पई बेगुंज जी रानी नूर मूं वटि मुंहिंजो दीदार करण जे लाइ मुसलमान थियण लाइ आए मामा मुनी मुस्लिमी माखणीअ जे माना नथी त साईं खणण जहिड़ो कोन हो त अल्लाह जी ताक़त आहे सुभान अल्लाह ॻाल्हायो न यार सुलेमान नबी खे ख़बर पड़ी त अल्लाह के ताक़त आहे अल्लाह के अर्ज़ करे आ मौला बिल्किस पुजण वारी आहे मुसलमान थियण पई अचे तो जो दीन क़बूल करण पई अचे उन जो तख्त मूंखे पुॼाए ॾे ॻाल्हायो कोन था अल्लाह के चया न नबी चया अल्लाह के चया डायरेक्ट अल्लाह सां राब्तो हूंदो आहे नबी ॾे सुभान अल्लाह डायरेक्ट उन चई छो पाण कोन खई छो सुभान अल्लाह हाण भी छो साईं ये मजलिस लगी पई आ उन जे अंदर साईं फरमायो केर तो खणी अचे कुरान तो फरमाए सुभान अल्लाह इन जो शान समझंदा है नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी कुरान तो फरमाए त उन में जिनन जो सरदार उठ्यो जिनन जो सरदार उठ्यो ऐं चवण लॻो साईं आऊं खणी अचां सुभान अल्लाह कई कर आखां में पैसा घुरिया छा एड़ा ॾिजी विया आहियूं बाबा हू पाण खणी ईंदो सुभान अल्लाह ऐं खाली सुभान अल्लाह करे बस कुरान तो फरमाए इफ़रीत उठ्यो जिन जो नालो इफ़रीत जिन क़ौम हुई वो उठ्यो साईं खे चवण लॻो साईं आऊं तो खणी अचां इन में शान दिखारे जो रब वलियन जो जो जिन जो तो साईं आओ तो खणी अचा कुरान तो चए सुभान अल्लाह करे मोरो गलो वेठला थोड़ो जोर वडो आयो पर आई सुभान अल्लाह कंदा त अञा मोरो गलो खुलंदो नाले जी बरकत थींदी न रब जे नाले जी सुभान अल्लाह इफ़रीत जिनो छो चवण लॻो साईं आऊं तो खणी अचां घणी देर में साईं तव्हां वाद पिया करियो ये मजलिस खत्म न थींदी तव्हां उथंदा कोन आऊं खणी पुॼायां
ठीक है कुरान मञण